जय जिनेंद्र। गणेश जी बावजी की कहानी। दो देरानी जेठानी है सा, जो देरानी के तो खूब धन माल हो, जेठानी गरीब है। पर जेठानी तो देरानी के अठे पीसवा पोवा जावे है, जो वेलन चरगोटो अन परात धोइन पानी ढोलती कोईनी, अने एक लोटिया में भरन घरे लेन आ जाती ही, अने अपना पति ने पाई देती ही। तो वणी तो गरीब में भी हिम्मत हारी कोईनी। तो जेठानी रे तो गणेश जी बावजी रो नेम हो, तो वा तो रोज सेवा पूजा करती ही। जदी एक दन को समय व्यो, तो देरानी का छोरा छोरी आटा को पानी ले जाता तका देख लीधो हो, अने माँ ने केवा लगा कि ताई जी तो आटा रो पानी छाने लेन जावे, अने ताऊ जी ने पावे है। वा दूसरे दन व्यो, अने जेठानी तो काम कर, अने परात वेलन चरगोटा धोइन पानी लोटिया में भरियो अने घरे जावा लागी। जदी वणी देरानी तो झट लोटियो खींचो अने केवा लागी कि थू ऊं रोज आटा को पानी लेन जाए तो मारे घर कशान चाली ही, न वा तो खाली ले जावा दीदो कोईनी। जदी वा जेठानी खाली हाथे घरे आई, जदी वनो पति केवे कि पानी कटे है, तो वा तो सब बात बतावे है। तो वना पति ने तो रीस आई, न वने तो एक लट लुगाई के मारियो है। ने लुगाई तो बापड़ी रोई रोवाई न होई गई ही। जदी आधी रात को समय व्यो, ने गणेश जी बावजी आया ने बोलिया कि माँ नोन होती के जागे? तो वा बोले कि बावजी नींद किने आवे है, तो वना गलती मार खादी। तो गणेश जी बावजी बोले कि थारी बात पछे हुणूं, मूं तो घरे प्रसाद खाई ने आयो, जो मारे तो संडास जाणी है। जदी वा जेठानी बोले कि मोकली जगह पड़ी, मन वे जटे जाई लो। वा थोड़ी देर गणेश जी हाथ धोई ने आया ने केवा लागा कि वे हाथ कटे पोंछूं। तो जेठानी तो भूखा मरती लगी रीसूं बोली कि मारा माथा में पोंछ दे। तो गणेश जी तो हाथ माथा में पोंछ दीधा है। सुबह उठन देखे कई जटे गणेश जी संडास कीधी वटे धन की ढगलियां वेगी है, अने माथा पे हाथ पोंछ्या वटे सब मोती पोवाइया है। वे तो झटपट दोई जना धन भेळो कीधो, अने अटीनु वा देरानी देखे कि आज अतरो मोड़ो वेग्यो, हाल तक जेठानी काम करवाने आई कोनी। वा तो वना छोरा ने मेले कि देख ना, आज ताई जी काम करवाने कोई नी आया है। वा छोरी वटे जाइन देखे कई, वे तो दोई जना धन भेळो कर रिया हा। वा छोरी तो झट दौड़न जावे न केवे, माँ, माँ, ताई जी के घरे तो धन माल विखरियो पड़्यो है। देरानी ढबड़ी नी आयो। वा तो झट जेठानी के घरे आवे न देखे कई खूब धन माल विखरियो पड़्यो है। वा तो जेठानी ने पूछे कि अतरो धन माल कटूं आयो? तो जेठानी तो सब बात बतावे है। तो देरानी घरे आवे न वना पति ने केवे कि मने कूटो। तो वो बोले कि क्यों? तो वा केवे कि आप कई मत पूछो, आप तो मने कूटो। देखो, जेठानी ने जेठ जी कूट्या जो वणा रे कतरो धन माल वेग्यो है, न वा तो झूठ मूठ हाको कीधो न हुई गई। अने आधी रात को समय व्यो न गणेश जी आया, पूछे माँ नोन होती के जागे? वा केवा लागी कि नींद किने आवे। तो गणेश जी बोले कि मारे तो संडास जाणी है, कटे जाऊं? तो देरानी बोली कि महाराज अतरी मोटी हवेली पड़ी, जटे आपरो मन वे वटे जाई लो। वा गणेश जी तो हाथ धोइन आया, बोलिया, माँ नोन हाथ कटे पोंछूं? जब वा तो केवे कि मारा माथा में पोंछ दे, तो वणा तो माथा में हाथ पोंछ्या अन अंतर ध्यान वेग्या है। अन सुबह व्यो न देरानी तो देखे कई आखा घर में लाद अन गोबर पड़्यो है, अन घर तो वास मारवा लागो हो। अन वा तो गणेश जी बावजी ने केवा लागी, आप तो मारा हाथे दगो कीधो। तो गणेश जी बावजी बोले कि दगो तो थे कीधो, झूठ मूठ मार खाइन हुई गई, अबे भुगत आपणा कर्मा को फल। वा तो गणेश जी बावजी के पगा पड़ी, केवा लागी कि मने माफ कर दो, अबे मूं अस्यो काम नी करूं, न आपरी माया ने हमेटो हो। तो गणेश जी बावजी बोलिया कि माफी तो जेठानी मांग, अन थारे धन है वनी बराबर आधी पांती कर, एक पांती जेठानी ने दे, तो ओ सब थारे मटे है। वा देरानी जेठानी रे पगे पड़ी, न आधी पांती दीदी है। गणेश जी बावजी आपकी माया हमेटी, दोई देरानी जेठानी खुशी खुशी रेवा लागा। हे गणेश जी बावजी, जेठानी ने टूटिया, वस्या सबने टूटजो, देरानी ने के कीधो, वस्यो कनी मत करजो। बोलो गणेश जी बावजी की जय।